सत श्री अकाल दोस्तों, मैं प्रगट सिंह भुल्लर वैलकम करते हैं जी थोड़ा अपने यूट्यूब चैनल के उत्ते। अज की वीडियो बहुत ज़्यादा इंपॉर्टेंट है। अज का टॉपिक है जी सनोरिंग जां घराड़े आउणा जां खराटे आउणा। इस समस्या नाल वो व्यक्ति तो पीड़ित हुंदा ही है जिसनूं इस समस्या हुंदी है, उहदे नाल रहन वाले, बहन वाले, सौण वाले व्यक्ति भी बहुत ज़्यादा प्रभावित हुंदे ने। तुसीं अचानक ही वेख्या होएगा कि तुहाडी रात नूं अख खुल जाती है। एक बड़ी मेजर पॉइंट है इत्थे कि जिस नूं घराड़े आउंदे ने उस नूं पता नहीं हुंदा भी मैनूं घराड़े आ रहे ने। जो उहदे नाल सुत्ता जां उहदे कमरे विच सुत्ता है उही जज सकदा है सुबह उठ के भी तैनूं घराड़े बहुत ज़्यादा आउंदे ने। तो तुसीं किस तरह जजमेंट कर सकते हो, इस बारे एक छोटे जे दो नुकते साझे करना चाहना। जिस व्यक्ति नूं घराड़िਆਂ की समस्या होएगी वो अक्सर ही खंघरा के रात नूं उठेगा जां उहदा जदों साह बंद होएगा वो बड़ा चीक चहाट मार के रात नूं उठेगा। ये जिहड़े लक्षण ने दो तुसीं अपने आप पछाण कर सकते हो। उस तो अगला लक्षण की हुंदा कि तुहानूं सुपना इस तरह आएगा कि जिद्दां तुहाडी कोई छाती ते बैठ गया, किसी ने भार रख लिया, तुहाडे तो सुपने दे विच हकीकत महसूस हो रही है भी तुसीं तुर नहीं पा रहे, तुसीं एक थां ते जकड़ गए हो तो अचानक अख खुलदी है, तुसीं हिल्लण की कोशिश कर रहे हो, तुहाडे तो हिल्लिया नहीं जा रहा। ये भी निशानी है भी तुहानूं घराड़िਆਂ की समस्या आउण लग पई है। इस तो अगे जे भयानक समस्या हो जाए तो स्लीप एनीमिया नाम की एक प्रॉब्लम आउंदी है जिहड़ी कि बहुत ज़्यादा घातक है। हुण घराड़े आउंदे क्यों ने, इस बारे आपां गल करदे हां। घराड़े आउण दा मुख्य कारण ये हुंदा कि जदों साडे गले दे टिशूज़ ने जिहड़े साडे साह रग दीआं जिहड़ियां मांसपेशियां ने कमज़ोर हो जांदियां ने ते जदों असीं साह लैंदे आ तो वो मांसपेशियां कमज़ोर होने की वजह करके उन्होंने विचों वाइब्रेशन होंदी है, आवाज़ आती है, इस वजह करके घराड़े आते हैं। तो इस वजह करके जदों मांसपेशियां ज़्यादा कमज़ोर हो जांदियां ने वो बंद करन लग जांदियां ने साह रग नूं ते साडा साह रुकन लग पैंदा है, जिहदी वजह करके असीं इक्के वारी चला के उठदे हैं, रौला पा के उठदे हैं। तो हुण आपां जे गल करिए भी घराड़े आउंदे क्यों ने, वैसे मुख्य तौर ते उत्ते मर्दां दे विच घराड़े आउण दी समस्या औरतां दे मुकाबले ज़्यादा हुंदी है, क्योंकि मर्दां दी जिहड़ी एयर पाइप कह लो या साह रग कह लो वो सौड़ी हुंदी है औरतां दे मुकाबले। सो जे आपां इहदे कारणां दी गल करिए तां जे आपां सिर्फ कारण की गल कर रहे हैं, टाइप्स की गल मैं अगे करांगा। एक सब तो पहला मूल कारण हैगा जी वधदी उम्र करके घराड़िਆਂ दा आउणा। उम्र का प्रभाव सब तो मुख्य कारण है। जिमें जिमें साडी उम्र वधदी है साडे इंटरनल ऑर्गनस तुसीं देखिया होगा कि बाहरी चमड़ी भी लूज होना शुरू कर देंदी है, कमज़ोर होना शुरू कर देंदी है। ईवन कि साडे इंटरनल ऑर्गनस भी जिहड़े ने कमज़ोर हो जाते, टिशूज़ मांसपेशियां कमज़ोर हो जांदियां ने ते साह रग जिहड़ी वो सहजे सहजे कमज़ोर होकर वाइब्रेट करना शुरू कर देंदी है। उस तो अगला कारण हुंदा जी मोटापा। इस हालात दे विच साडी धौण दे दुआले चर्बी ज़्यादा जमा हो जाती है ते साडे साह रग दे विच जिहड़ा हवा लंघण दी जिहड़ी लंघन के लिए जो रस्ता है वो तंग हो जाता चर्बी ज़्यादा जमा होने करके। इस वजह करके भी जोड़े घराड़े आउंदे ने। एक होर वजह यदि हैगी है जी जुकाम ते नक बंद होना। यह समस्या ज़्यादातर सर्दियों के विच सानूं आउंदी है जां जदों बारिश वाला मौसम होवे। खास तौर पर इस समस्या नाल सब तो ज़्यादा छोटी उम्र के जोड़े बच्चे ने वो प्रभावित होंदे ने। तुसीं वेख्या होगा कि 4-5 साल के जोड़े जवाक ने उन्होंने कई बार सुत्ते पे घराड़े बहुत आउंदे ने। तो उस तो अगला कारण हुंदा जी टॉन्सिल। जिन्हां दे गले दे विच टॉन्सिल हो जांदे ने उन्होंने भी इस प्रॉब्लम का सामना बहुत ज़्यादा करना पैंदा। उस तो अगला कारण हुंदा जी शराब पीना। जो लोग रात को शराब पी के सौंदे ने उन्होंने तो 100% घराड़िਆਂ की प्रॉब्लम हो जाती है, क्योंकि शराब पीण तो बाद साडे शरीर दे विच जो अगला प्रोसैस हुंदा है डिहाइड्रेशन का हुंदा है। सानू वार-वार रात को पेशाब जाना पैंदा, साडे शरीर विचों जिहड़ी पानी की कमी हो जाती है, जिहदी वजह करके साडे ऑर्गनस ने जिहड़े ड्राई हो जाते हैं तो घराड़े आउंदे। उस तो अगला कारण हुंदा जी कुछ लोगों को पिठ भार सौण नाल घराड़े आउंदे आ। सो ये कुछ कारण ने जिहड़े कि घराड़े आउण दे बनदे ने। तां उस तो बाद असीं घराड़े आउण दी समस्या नूं 4 भागां दे विच वंड सकदे हां, जां ये कह लो टाइप्स ऑफ सनोरिंग। देयर आर 4 टाइप्स ऑफ सनोरिंग। सब तो पहली किस्म इहदी हैगी है जी बंद मूँह दे विच घराड़िਆਂ दा आउणा। मतलब कि तुहानूं घराड़े आ रहे हैं पर तुहाडे मूँह आ जिहड़ा बंद है। आम ही तुसीं वेख्या होगा कि कुछ लोगों नूं जिहड़े घराड़े आउंदे मूँह खुला हुंदा उन्हां दा, पर इस किस्म दे विच उन्हां दा मूँह बंद होएगा। इस प्रॉब्लम का संबंध तुहाडी ज़बान नाल है, जीभ नाल, टंग नाल। उस तो अगला हुंदा भी जे तुहानूं खुले मूँह दे नाल घराड़े आ रहे हैं, जदों तुसीं सुत्ते पे हो तुहानूं घराड़े आ रहे हैं पर तुहाडा मूँह भी खुला होया, यह समस्या तुहाडे गले दे विच मौजूद कमजोरियां दी जां प्रॉब्लम्स नूं इंडीकेट करदी है। उस तो अगली जिहड़ी टाइप्स हैगी आ घराड़े आउण दी वो हैगी आ जी पिठ भार सौण वाले लोगों की। जिस तरह पहला मैं कारणों दे विच दस्सिया सी, हुण मैं किस्मां दे विच भी दस रहा कि कुछ लोगों नूं घराड़े उदों आउंदे जदों पिठ भार सौंदे ने। तो उस हालात दे विच जिहड़ी साह रग है साडी दब जांदी है। तां जां की हुंदा है कि जिहड़ा साडे सराणा हुंदा है वो नीवां हो जांदा सिर जदों साडा
ਉਦੋਂ ਵੀ ਸਾਨੂੰ ਘਰਾੜੇ ਆਉਣ ਦੀ ਸਮੱਸਿਆ ਦਾ ਸਾਹਮਣਾ ਕਰਨਾ ਪੈਂਦਾ। ਤੇ ਚੌਥੀ ਤੇ ਲਾਸਟ ਕਿਸਮ ਹੈਗੀ ਜੀ ਘਰਾੜਿਆਂ ਦੀ, ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਹਰੇਕ ਪਾਸਾ ਲੈ ਕੇ ਸੌਂਦੇ ਹੋ, ਚਾਹੇ ਤੁਸੀਂ ਪੇਟ ਭਾਰ ਸੌਵੇਂ ਹੋ, ਚਾਹੇ ਤੁਸੀਂ ਪਿੱਠ ਭਾਰ, ਚਾਹੇ ਸੱਜੇ ਚਾਹੇ ਖੱਬੇ, ਤਦ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਘਰਾੜੇ ਆਉਂਦੇ ਰਹਿਣ, ਉਸ ਨੂੰ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਸੀਰੀਅਸ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ, ਕਿਉਂਕਿ ਉਹ ਸਲੀਪ ਦੀ ਇੱਕ ਡਿਸੀਜ਼ ਹੈਗੀ ਆ, ਉਸ ਵਿੱਚ ਕਨਵਰਟ ਹੋ ਸਕਦੀ ਹੈ। ਹੁਣ ਜੇ ਆਪਾਂ ਇਲਾਜ ਦੀ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਘਰਾੜਿਆਂ ਦਾ ਇਲਾਜ ਬੜਾ ਆਸਾਨ ਹੈ ਜੀ। ਕਿਉਂ ਆਸਾਨ ਹੈ? ਜਿਨ੍ਹਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਟੌਨਸਲ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕਰਕੇ ਘਰਾੜੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਜਿਹੜਾ ਇਲਾਜ ਕੀ ਹੈ ਕਿ ਤੁਸੀਂ ਅੱਧਾ ਚਮਚਾ ਹਲਦੀ ਲੈ ਕੇ ਸੰਗ 'ਚ ਰੱਖ ਲਓ ਤੇ ਉਸ ਤੋਂ ਉੱਪਰੋਂ ਗਰਮ ਪਾਣੀ ਜਾਂ ਗਰਮ ਦੁੱਧ ਦਾ 1 ਗਲਾਸ ਪੀ ਲਓ। ਸਿਰਫ 2-3 ਦਿਨ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੇ ਟੌਨਸਲ ਦੀ ਸਮੱਸਿਆ ਖਤਮ ਹੋ ਜਾਏਗੀ ਤੇ ਤੁਹਾਨੂੰ ਘਰਾੜੇ ਆਉਣੇ ਵੀ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਉਸ ਤੋਂ ਅਗਲਾ ਜਿਹੜਾ ਕਾਰਨ, ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਸੀਗਾ ਕਿ ਨੱਕ ਬੰਦ ਹੋਣ ਨਾਲ ਜਾਂ ਜ਼ੁਕਾਮ ਨਾਲ ਘਰਾੜੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਤਾਂ ਇਸ ਹਾਲਾਤ ਦੇ ਵਿੱਚ ਕੀ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ? 1 ਚਮਚਾ ਸ਼ਹਿਦ, ਅੱਧਾ ਚਮਚ ਅਦਰਕ ਦਾ ਰਸ, 2 ਕਾਲੀਆਂ ਮਿਰਚਾਂ ਪੀਟ ਕੇ, ਇਹਨਾਂ ਤਿੰਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਰਲਾ ਕੇ ਗਰਮ ਕਰਕੇ ਲੈਣਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਤਿੰਨੇ ਚੀਜ਼ਾਂ ਹੀ ਤੁਹਾਡੇ ਗਲੇ ਦੀ ਸਫਾਈ ਕਰਦੀਆਂ ਨੇ। ਤੇ ਅਦਰਕ ਤੇ ਸ਼ਹਿਦ ਜਿਹੜਾ ਸੂਜਨ ਨਾਸ਼ਕ ਹੁੰਦਾ ਹੈ, ਤੇ ਕਾਲੀ ਮਿਰਚ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਵੀ ਐਂਟੀਸੈਪਟਿਕ ਦੇ ਤੌਰ ਤੇ ਵਰਤੀ ਜਾਂਦੀ ਹੈ। ਜੇ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਹੋਵੇ, ਛਾਤੀ ਤੇ ਰੇਸ਼ਾ ਜੰਮਿਆ ਹੋਵੇ, ਤੇ ਤਿੰਨਾਂ ਚੀਜ਼ਾਂ ਦੇ ਨਾਲ ਹੀ ਬੜੇ ਸੌਖੇ ਤਰੀਕੇ ਨਾਲ ਇਲਾਜ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ। ਉਸ ਤੋਂ ਅਗਲਾ ਛਾਤੀ ਬੰਦ ਜਾਮ ਹੋਣ ਦੇ ਇੱਕ ਹੋਰ ਬੜਾ ਤਗੜਾ ਨੁਕਸਾ ਹੈ ਕਿ ਸੁਹਾਗਾ ਲੈ ਕੇ ਉਹਨੂੰ ਤਵੇ ਤੇ ਫੈਲਾ ਲਓ, ਮਤਲਬ ਕਿ ਉਹਨੂੰ ਤਵੇ ਤੇ ਗਰਮ ਕਰ ਲਓ। 1 ਚਮਚ ਸ਼ਹਿਦ ਤੇ 1 ਚੁਟਕੀ ਸੁਹਾਗਾ ਰਲਾ ਕੇ ਗਰਮ ਕਰਕੇ, ਜਿਹਨੂੰ ਵੀ ਛਾਤੀ ਜਾਮ ਹੋਣ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕਰਕੇ ਘਰਾੜੇ ਆ ਰਹੇ ਨੇ, ਉਸ ਨੂੰ ਦਿਓ। ਉਹਦੀ ਛਾਤੀ ਬਿਲਕੁਲ ਸਾਫ਼ ਹੋ ਜਾਏਗੀ, ਉਹਦੀ ਸਾਹ ਰਗ ਏਅਰ ਪਾਈਪ ਬਿਲਕੁਲ ਸਾਫ਼ ਹੋ ਜਾਏਗੀ, ਗਲੇ ਦੀ ਸਮੱਸਿਆ ਹਰ ਦੂਰ ਹੋ ਜਾਏਗੀ ਤੇ ਘਰਾੜੇ ਆਉਣੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਮੋਟਾਪੇ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕਰਕੇ ਘਰਾੜੇ ਆ ਰਹੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਦਾ ਇਲਾਜ ਵੀ ਬਹੁਤ ਸੌਖਾ ਹੈ। ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਕਿ ਮੈਂ ਮੋਟਾਪਾ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੂਰ ਕਰਨਾ ਹੈ ਤੇ ਇੱਕ ਸਪੈਸ਼ਲ ਵੀਡੀਓ ਬਣਾਈ ਹੋਈ ਹੈ, ਜਿਸ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਦੇਖ ਸਕਦੇ ਹੋ। ਪਰ ਫਿਰ ਵੀ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਇੱਕ ਬੜਾ ਸਿੰਪਲ ਜਿਹਾ ਇਲਾਜ ਦੱਸ ਦਿੰਦਾ ਕਿ ਸਿਰਫ ਰਾਤ ਦੇ ਖਾਣੇ ਦੀ ਮਾਤਰਾ ਅੱਧੀ ਕਰ ਦੇਵੋ। ਜੇ ਤੁਸੀਂ 4 ਰੋਟੀਆਂ ਖਾਣੇ 2 ਕਰ ਦਿਓ, ਜੇ 2 ਖਾਣੇ ਤੇ 1 ਕਰ ਦਿਓ। ਇਹਦੇ ਨਾਲ ਤੁਸੀਂ ਦੇਖੋਗੇ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਰਾਤ ਨੂੰ ਜਿਹੜੇ ਘਰਾੜੇ ਆਉਂਦੇ ਨੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਇਸ ਹਾਲਾਤ ਦੇ ਵਿੱਚ ਸਪੈਸ਼ਲੀ ਨੋਟਡ ਰੱਖਣ ਵਾਲੀ ਗੱਲ ਇਹ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਜਦੋਂ ਤੱਕ ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਮੋਟਾਪੇ ਨੂੰ ਕਾਬੂ ਨਹੀਂ ਕਰਦੇ, ਘਰਾੜੇ ਆਉਣਾ ਬੰਦ ਨਹੀਂ ਹੋ ਸਕਦੇ। ਉਸ ਤੋਂ ਅਗਲਾ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਵੱਧਦੀ ਉਮਰ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕਰਕੇ ਇਹ ਪ੍ਰੋਬਲਮ ਆ ਰਹੀ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਲਈ ਕੀ ਇਲਾਜ ਹੈ? ਹਰ ਨੱਕ ਦੇ ਵਿੱਚ 2 ਬੂੰਦਾਂ ਦੇਸੀ ਘਿਓ ਦੀਆਂ ਜਾਂ 2-2 ਬੂੰਦਾਂ ਬਦਾਮ ਰੋਗਣ ਦੀਆਂ ਪਾ ਕੇ ਸੁੰਘੋ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ, ਤੇ ਆਪਣੇ ਗਲੇ ਤੇ ਆਪਣੀ ਛਾਤੀ ਤੇ, ਇੰਨੇ ਪਾਰਟ ਤੇ ਉੱਤੇ ਚੰਗੀ ਤਰ੍ਹਾਂ ਰੋਜ਼ ਮਸਾਜ ਕਰੋ ਇਹਨਾਂ 2 ਚੀਜ਼ਾਂ ਨਾਲ। ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਇੰਟਰਨਲ ਆਰਗਨਸ ਵੀਕ ਹੋ ਗਏ ਨੇ ਵੱਧਦੀ ਉਮਰ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕਰਕੇ, ਉਹ ਦੁਬਾਰਾ ਤੋਂ ਠੀਕ ਹੋ ਜਾਣਗੇ ਤੇ ਸਾਨੂੰ ਘਰਾੜਿਆਂ ਦੀ ਸਮੱਸਿਆ ਜਿਹੜੀ ਆ ਉਹ ਬਿਲਕੁਲ ਠੀਕ ਹੋ ਜਾਏਗੀ। ਕੁਝ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਜਿਹੜੀ ਸਮੱਸਿਆ ਆਉਂਦੀ ਹੈ ਪਿੱਠ ਭਾਰ ਸੌਣ ਦੇ ਨਾਲ ਆਉਂਦੀ ਹੈ, ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਕੀ ਕਰਨਾ ਚਾਹੀਦਾ ਹੈ? ਉਹ ਆਪਣਾ ਪਿੱਠ ਭਾਰ ਨਾ ਸੌਂ ਸਕਣ, ਇਸ ਲਈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਚਾਹੀਦਾ ਕਿ ਉਹ ਆਪਣੇ ਲੱਕ ਦੇ ਪਿਛਲੇ ਪਾਸੇ ਕੋਈ ਛੋਟੀ ਜਿਹੀ ਚੀਜ਼ ਬੰਨ੍ਹ ਲੈਣ। 2-3 ਦਿਨ ਸਿਰਫ ਇਹ ਕੰਮ ਕਰਨ ਦੀ ਲੋੜ ਪਵੇਗੀ। ਜਦੋਂ ਤੁਸੀਂ ਪਿੱਠ ਭਾਰ ਹੋਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕਰੋਗੇ, ਤੁਹਾਡੇ ਲੱਕ 'ਚੋਂ ਚੀਜ਼ ਚੁੱਭੇਗੀ ਨਾ, ਤੁਸੀਂ ਆਪਣੇ ਆਪ ਸੱਜੇ ਜਾਂ ਖੱਬੇ ਪਾਸੇ ਵੱਲ ਨੂੰ ਆਪਣਾ ਪਾਸਾ ਮੋੜ ਕੇ ਸੌਵੋਗੇ ਤਾਂ ਦੇਖੋਗੇ ਕਿ ਘਰਾੜੇ ਪਹਿਲੀ ਰਾਤ ਤੋਂ ਹੀ ਬੰਦ ਹੋ ਗਏ ਨੇ। ਸੋ ਜਿਨ੍ਹਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਨੱਕ ਬੰਦ ਹੋਣ ਦੀ ਸਮੱਸਿਆ, ਇੱਥੇ ਮੈਂ ਦੁਬਾਰਾ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਟਰੀਟਮੈਂਟ ਦੱਸਣਾ ਚਾਹੁੰਦਾ। ਜਿਨ੍ਹਾਂ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਨੱਕ ਬੰਦ ਹੁੰਦਾ ਰਾਤ ਭਰ, ਕੁਛ ਲੋਕਾਂ ਦਾ ਜਿਵੇਂ ਖੁੱਲ੍ਹਦਾ ਹੀ ਨਹੀਂ ਗਾ ਨੱਕ, ਇਨਹੈਰਿਲ ਰੱਖਦੇ ਨੇ ਆਪਦੇ ਕੋਲੇ, ਵਾਰ-ਵਾਰ 1-1 ਘੰਟੇ ਬਾਅਦ 2-2 ਘੰਟੇ ਬਾਅਦ ਇਨਹੈਰਿਲ ਦਾ ਯੂਜ਼ ਕਰਦੇ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਲਈ ਲੋਕਾਂ ਲਈ ਇੱਕ ਬੜਾ ਤਗੜਾ ਇਲਾਜ ਹੈ ਜੀ। ਤੁਸੀਂ ਪੁਦੀਨੇ ਦੇ ਤੇਲ ਦੀਆਂ ਜਾਂ ਰਸ ਦੀਆਂ 2 ਬੂੰਦਾਂ ਲੈ ਕੇ 1 ਚਮਚ ਪਾਣੀ ਵਿੱਚ ਪਾ ਕੇ ਪੀ ਲਓ। ਰੇਸ਼ੇ ਦੀ ਸਭ ਤੋਂ ਵਧੀਆ ਦਵਾਈ ਹੈ। ਜਾਂ ਤੁਸੀਂ ਮੁਸ਼ਕ ਕਪੂਰ ਦੀ ਟਿੱਕੀ ਤੇ 2 ਬੂੰਦਾਂ ਪੁਦੀਨੇ ਦੀਆਂ ਰਸ ਦੀਆਂ ਜਾਂ ਤੇਲ ਦੀਆਂ ਲਾ ਕੇ, ਉਹਨੂੰ ਜਦੋਂ ਤੁਹਾਡੀ ਜਾਗ ਖੁੱਲੇ ਉਹਨੂੰ ਸੁੰਘ ਲਿਆ ਕਰੋ ਮਾੜਾ ਜਿਹਾ। 100% ਤੁਹਾਡਾ ਜਿਹੜਾ ਨੱਕ ਬੰਦ ਹੁੰਦਾ ਨਾ, ਉਹ ਖਤਮ ਹੋ ਜਾਏਗਾ ਤੇ ਖਰਾਟੇ ਆਉਣੇ ਬੰਦ ਹੋ ਜਾਣਗੇ। ਸੋ ਇਸ ਵੀਡੀਓ ਦੇ ਵਿੱਚ ਮੈਂ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਹੈ ਕਿ ਤੁਹਾਨੂੰ ਬੜੇ ਸਿੰਪਲ ਜਿਹੇ ਇਲਾਜ ਦੱਸੇ ਜਾਣ, ਕਿਉਂਕਿ ਘਰਾੜਿਆਂ ਦੀ ਸਮੱਸਿਆ ਨਾਲ ਖੁਦ ਅਸੀਂ ਨਹੀਂ, ਸਾਡੇ ਨਾਲ ਦੇ ਪਾਰਟਨਰਸ ਵੀ ਜਿਹੜੇ ਹਨ ਡਿਸਟਰਬ ਹੁੰਦੇ ਨੇ, ਜਿਹਦੀ ਵਜ੍ਹਾ ਕਰਕੇ ਸਾਨੂੰ ਪੂਰਾ ਦਿਨ ਕੰਮ ਕਰਨ ਦੇ ਵਿੱਚ ਦਿੱਕਤ ਆਉਂਦੀ, ਕਿਉਂਕਿ ਸਾਡੀ ਰਾਤ ਨੂੰ ਨੀਂਦ ਪੂਰੀ ਨਹੀਂ ਹੋ ਪਾਉਂਦੀ। ਸੋ ਉਮੀਦ ਕਰਦੇ ਹਾਂ ਵੀਡੀਓ ਤੁਹਾਨੂੰ ਪਸੰਦ ਆਈ ਹੋਊਗੀ। ਤੁਸੀਂ ਇਸ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਹੋਰਨਾਂ ਲੋਕਾਂ ਤੱਕ WhatsApp ਤੇ Facebook ਤੇ YouTube ਤੇ ਜ਼ਰੂਰ ਸ਼ੇਅਰ ਕਰਿਓ। ਥੈਂਕ ਯੂ ਜੀ।